छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। राजनांदगांव के मोती तालाब म हजारों महिला मन इकट्ठा होके पूरा नियम के संग सूरज देवता के दर्शन करिन। संग म महिला मन अपन परिवार बर निर्जला उपवास रखिस, उपवास तोड़िन अउ आपस म एक दूसर ला प्रसाद देके छठ तिहार मनाइन। छठ पूजा ला लेके महिला मन म बहुत उत्साह देखे बर मिलिस अउ उगत सूरज के पूजा के संग छठ पूजा के समापन होइस। छठ पर्व बेटे और पति के लिए रहते हैं। ये छठ हमारे समाज में जो है, मिथिला समाज में बहुत ही महत्वपूर्ण है। ये 5 दिन का होता है। किस तरह से मनाते हैं? इसमें क्या है, पहले शुरू दिन में नहाते खाते हैं, उस दिन से प्याज लहसुन जो कुछ भी है अशुभ चीज़ वो नहीं खाते हैं। उसके बाद फिर दूसरा दिन फिर उपास रहते हैं। उपास के बाद रात में फिर खीर बनता है और वो जो रहती है अम्मा लोग, वो अपना पूजा पाठ करने के बाद ग्रहण करती है। उसके बाद फिर दूसरा दिन जो ठेकुआ होता है, जो कि ये छठ में मिठाई का समान है ठेकुआ, उसको बनाते हैं। उसके बाद क्या करते हैं, सूपा में फल फूल और बहुत सारा सामग्री के साथ तरिया के पास आते हैं और जो माता लोग उपास रहती है वो पानी में खड़े होकर अपना अर्घ देती हैं। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।